जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलो। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार नहीं आहे त मन जल्दी आ जाए। आज बड़ा पावन धरधाम सोमनी में सुंदर शिव महापुराण के प्रथम दिवस। हाँ, अउ कल तो बेदी पूजा हा पुर गे, हे नहीं? हाँ, भगवान के स्थापना दिवस रिहिसे, आज कथा प्रारंभ हो हे। तो आप सभी श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय, शिव महापुराण की जय। तो चलो ताली बजा दो, नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। ओ हरे, हाथ ऊपर जोरदार। शिव जी प्रसन्न करना है ना तो राम के नाम लेना जरूरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी काकर नाम जाप करत हे? सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिनों रात भोलेनाथ महाराज राम के नाम के जाप करथे। अउ शिव प्रसन्न करना है तो राम के नाम जपो, अउ राम ला प्रसन्न करना है शिव जी के नाम जपो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम कथा होथे ना, वहाँ शिव चर्चा करना जरूरी। ओकरे सेती रामायण में पहली सती प्रसंग रखे हे भगवान, हे नी? तुलसीदास महाराज जी पहली शंकर जी के चर्चा, अउ शिव पुराण शुरू होथे तो राम जी के चर्चा से शुरू कराओ, तब वो शिव पुराण सफल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा। तो राम के नाम ला जे लिही, तेकर शिव जी की कृपा पात्र बनही। शिव जी के नाम लिही, ते राम की कृपा पात्र बनही। ये पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा दो, नाम संकीर्तन, सब ला मन से, हाँ, भगवान के भजन कीर्तन करना है। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। बोले लाग, कई झन के चल चल, अब गई चल बजाबे थोरे बन, जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाना हे, अभी भगवान के नाम गाना। सब ला ताली बजा के भजन जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। तो शौनक ऋषि निवास करे, वहां महात्मा मन सब पहुंचे रहा है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शौनक ऋषि साथ में सूत जी कर सब पहुंचे लग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शौनक ऋषि कहे लगे, प्रभु, ये दुनिया में कली काल में भवसागर से तरना हे तेकर उपाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूत जी कथे, देखो रे भैया, भगवान के जे शरण में रही नहीं, उही जीव तरही, अउ दूसरा जीव नहीं तर सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कलिकाल ह बड़ विचित्र हे, कतका जुआन माया झपही नी, हाँ, ओकर ठिकाना नहीं। कल जुग जोग अउ जग नहीं जाना, अउ एक आधार राम गुण गाना। ये कलयुग में केवल भगवत कथा ही सार हे, बाकी बेकार हे। अउ जिसने लिया राम का नाम, उसी का बेड़ा पार हे। कइसे? ये भवसागर में तरना हे, सूत जी कहाथे शौनक मन ला, जतका ऋषि महात्मा हे ना, वो मन ला बताथे कि भगवत कथा में ही मन ह लगाव। अब मन ह जेकर लग गे भगवत कथा में, त समझ लो ओकर बेड़ा पार हो। हाँ, अनेक रद्दा हे भगवान ला पाए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये वेद पुराण बने हे ते ओकरे बर हे भैया, कलयुग बर। भगवान ह सतयुग, द्वापर, त्रेता, त्रेता में सौंहत प्रकट होय जनम ले, लेकिन कलयुग में ये वेद पुराण ओकर स्वरूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सौंहत भगवान मान के एकर दर्शन कर ले, त समझ के तोर तर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम ह धनुष धर के आही कबे ते कली काल हे, ओतका हमन पुण्य करेच नहीं हे। अउ आज यही तब तोर आँखी में नहीं दिखे, तो टीवी देखे कहाँ? भगवान ला कहाँ देखे सर? भगवान ला देखे बर ज्ञान अउ वैराग्य के आँखी चाहिए। द्वापर में भगवान अर्जुन कर प्रकट होही। देख, ओकर सखा हे, हे नी? ओकर बहिनी दमांद हे। सुभद्रा शादी करिस ओ, सुकुरदुम हो जाथा। अब भगवान के बहिनी दमांद तो हे का? फेर फूफू के ओकर लड़का हे, फेर सखा घलो के। ते ह नी देखे सकी भगवान के कृपा बिना, त हमन कई ठन प्रपंच में फंसे हन, ते भगवान ला देखे सकबो? कइसे? ये कलयुग में तो पग पग में माया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आव, आव, सब भोथरी वाला मन आथे दादा। हाँ, पहिली तोपचंद आहे, सबले पहिली। हाँ, हमर रमेश साहू जी, दाऊ जी मन सब, मन 5 वर्ष हो गे लगातार कथा। अभी भोथरी वाला मन केंद्र बने मोरे क्षेत्र में नाने बर। उही मन पहिली नानिन हे, तब ए धार पकड़त हन सब। अब कोई भी स्रोत बनाथे भगवान। हाँ, अभी बहू हा जनपद सदस्य में विजय होइस हे। हाँ, रमेश साहू जी के, हाँ, बड़े बहू जनपद सदस्य में दामिनी साहू जी जनपद सदस्य अभी, हाँ, ये पंचवर्षी में, हाँ, विजय हो। अब दाऊ छ बोहनी करत हे, अब दाऊ मन बोहनी करत हे, मतलब समझ में। हाँ, भगवान के चरण कमल में प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, कलिकाल में ना केवल भगवान के नाम ही सार हे, अउ जे राम के नाम लिही, उही भवसागर से तरही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सौनक ऋषि मन ल सूत जी कहे लगे, देखा, हे नी, ये वेद पुराण के कतका महत्व हे, तेला बतात हंव, सुनव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलिकाल में भगवान, हाँ, वेदे पुराण के स्वरूप हे। अब एकर दर्शन कर ले शिव पुराण के ना, त साक्षात शिव जी के स्पर्श हो गे, समझ जा। रामायण के स्पर्श करत हस, त राम जी के दर्शन हो गे। भागवत के स्पर्श कर ले, त समझ जा विष्णु जी के, हाँ, कृपा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही वेद पुराण सार हे, अब ओकरे स्वरूप हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव पुराण के बारे में आप मन ल कथा बतात हंव। ये कलिकाल में शिव जी राम के नाम जाप करे बर बोलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। भगवान के नाम लो, हर सांस में भगवान के नाम लेते रहो। अरे दुख में होय, सुख में होय, ते भगवान के नाम तो लेके देख जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शंकर जी के संदेश, सूत जी महाराज कहे लगे, समुद्र तट में, हाँ, वास्कल नाम के एक ग्राम रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समुद्र के निकटवर्ती क्षेत्र हे वास्कल नाम के ग्राम, अउ वहाँ एक ब्राह्मण निवास करे, ओकर नाम बिंदुक नाम के ब्राह्मण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण के नाम हे बिंदुक, अउ ओकर पत्नी के नाम चंचुला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बड़ा धार्मिक गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी बड़ा भगवान के भक्ति रहिस हे, लेकिन ब्राह्मण ह वेद पुराण नी जानिस ओ। हाँ, बाम्हन घर जनम धरे, अब वेद पुराण नी पढ़े तब कोनो मतलब हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये वेद पुराण के अध्ययन नी करिस ओ, देखव, त ये जोड़ी जांवर बने हे नहीं, त भगवान बिरले आदमी बने जोड़ी दे हे। तान फिटे छे, मैं बता देत हंव। मैं दुनिया घुमाथंव, अब्बड़ पीथे बाबा। बना देते, ओला काला बनाबे, वो पहिली बिगड़ गे हे। कइसे? बनाए पावर तुहरे में, माता मन। कइसे? अपन घर ला बनाना हे नी, ते स्वच्छ रबे तहन वहू स्वच्छ होही। अउ तिही गड़बड़ करत हस त गड़बड़ नी होही वो जीवन में। हाँ, पति अउ पत्नी बनाए जोड़ी जावन भगवान सोच समझ के बनाए। अब बिरला आदमी बने जोड़ी मिले हे, अउ पति अउ पत्नी में सुमति हे नी, समझ जा भगवान के कृपा हे ये। नी त अनफिटे पाबे ते, काकरो घर पति बने पूजा पाठ वाली हे, त पत्नी खबड़ी। हे नी? हाँ, आज उपास रबो, कथे, "ते मरत रह, हमन लांघन नी रहन।" कइसे? ओला खाए खोजे बर मरत त कइसे करबे ते? कई घर पत्नी मन बने उपास धासे, त पति आ जा रहा हे, "आज उपास रहूं वो, सम्मार हे, शंकर जी जल्दी आबे, आरती करबो, जी दिन आरती करहूं, तबे ती दिन भट्ठी जाही।" तब कइसे करबे ते? त इही तो सब दुख के कारण हे, इही कारण हे हमन दुख भोगत हन ते। अउ जेकर घर में पति अउ पत्नी दोनों बने हे ना, हाँ, परिवार अच्छा हे, मतलब समझ जा भगवान की कृपा हे। ये बात तो कम से कम आचरण ल बना के रखो, संस्कार ल बना के रखो, अउ संस्कार अच्छा बनही तब भगवान के पदार्पण होही रे भाई। हमरे आत्मा साफ नहीं हे, भगवान कइसे आही जी? निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। तो कोई प्रकार के कलेश मत राखो मन, काकरो प्रति ईर्ष्या मत राखा। जो भगवान तोला दे हे, ओतकी में ते संतुष्ट रबे नी, त भगवान तोला का का दे दिही। एक चीज के मांग मत करो भगवान कर। आजकल सब हमन मंगइया च, देने वाला कोई हरे का? चाहे करोड़पति बन जा, चाहे विश्व के सबले बड़े आदमी बन जा, लेकिन भिखारी च रबोन दादा हम। देने वाला तो हे। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम, राम एक देवता, पुजारी सारी दुनिया, दाता एक राम। भगवाने दिही दादा, हे नी? शंकर जी देखत हो नी, दुनिया सब दे देथे, अब अपन कहाँ परे हे दादा? मोला कोई चीज के मोह नहीं। हाँ, सब ला देने वाला हे, अवघड़ दानी। हाँ, अभी सुनहू कथा में का का ल दान कर दिस तेला, हे नी? अइसे अवघड़ दानी, तब ओला अवघड़ दानी कथे। धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। शंकर जी महाराज, हाँ, अवघड़ दानी, जो मांग ले ओकर कर, वो प्रसन्न तो हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान के प्रसन्नता कामे हे, मानव तन हमन ला दे हे, त कम से कम मानवता ल बने राखन, हे नी? पशु जैसे व्यवहार मत करन। मानव, हाँ, तन ल पाए हे ते कम से कम, हाँ, धर्म कर्म सब समझ जाबे नी, तो भगवान ओकरे साथ में रथे रे भाई। हमन धर्म ल बिगाड़त जाबो, अहिंसा में उतर गे हन, कई प्रकार के पाप करत हन, त भगवान साथ दिही कबे त कइसे दिही जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते सत्कर्म करके देख, अउ सत्कर्म करबे तब भगवान तोर साथ दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये वासकल नाम के क्षेत्र रहा, हाँ, गांव, अउ वहाँ एक हिंदू ब्राह्मण निवास करे हे, पत्नी के नाम रहा चंचुला। ब्राह्मण घर जनम धरे हे, लेकिन वेद पुराण नहीं जानिस ओ, पंडित। नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी पर नारीगामी होगे, बाम्हन हो वेद पुराण नहीं जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी चंचला अब्बड़, हाँ, भक्ति रिहिस गा, रोज कहे महाराज, बाम्हन घर जनम धरे हो, वेद पुराण पढ़ते हो, कथा भागवत पढ़ते हो, तड़ाक कर देते हो, हमको वेद पुराण के बात मत सुनाना। ये हे नी, लान भोजन, ये भोजन पाए हो, मार खाए बिचारी, अब मार खाई ते भात खाई हो। कइसे? ये शराबी, ये नशा हे ना, सम्मान नहीं करत हे नारी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जे नारी के सम्मान नहीं करे, त समझ जाओ ओकर घर संतुष्टि नहीं रहा। काबर? अपन अपन घर के सब लक्ष्मी हो, अब जे लक्ष्मी के सम्मान नहीं करही, तेकर घर बने रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान नारायण ला भीख मांगना पड़ गे लक्ष्मी के बिना। हव, ये बात हे दादा, त कम से कम भगवान भाव भूखे हे। हाँ, जहाँ सच्चा भाव हे, हे नी, बिल्कुल वहाँ जाना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान असन ओकरे घर में आथे, वो नहीं देखे, एदे का जात हे, एदे ऊंचे नीचे, वो तो मइनसे बना दे। हाँ, हमन हरन जो जात पात के, हम मतभेद में फंसे हन, काबर संविधान बनाना हे, कइसे कर? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाव अच्छा हे ना, तो बिल्कुल ओकर अंगना में बैठाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सद्भावना रथे, भगवान ओकरे साथ में रथे। ये हे नी, ब्राह्मणी बड़ा सद्भावनी वाली रहिस हे, भावना अच्छा बना के रखे हे, भगवान के प्रति प्रेम हे, लेकिन पति खराब निकल गे। रात दिन शराब पी के आय मारे, हे नी, कई दिन, कई दिन ले घरे नहीं आय गा। ये पत्नी अच्छा रहिस हे, पति साथे नहीं दिही, त पत्नी कतक दिन ले एके झन जीवन संभालही। हे नी, जवानी अवस्था हे, चंचला घलो आचरण बिगड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी सात जनम के कसम खाय हे। पति के अनुकूल नहीं रही त पत्नी बिगड़त देरी हे का? ये कली काल हे। हाँ। पत्नी खराब हे, पति अच्छा हे, त पति बिगड़त कोई देरी नहीं। एक दूसरे के संपूरक हे ना, नारी बिना पुरुष अधूरा हे अउ पुरुष बिना नारी अधूरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंचला घलो के आचरण बिगड़ गे, कई दिनों तक वो हा घर आना बंद कर दिस, बेसिया मन के संगत में पड़ गे, अइसने पी खा के अपन प्राण ल त्याग दिस गा ब्राह्मण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब प्राण त्यागी तब, हाँ, यमराज मन के दूत मन लेगिन ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यमराज कहे लगे चित्रगुप्त कथे, काय महाराज, ए ब्राह्मण घर जनम धर रिहिस रे, अब का पाप करे हे तेला बता। कथे, जीवन में एको ठन पाप अइसे नहीं हे महाराज, जेला नइ करे हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर मारे कोई पाप नहीं बांचे हे। जरूर ब्राह्मण घर जनम धरिस, लेकिन कोई पाप नहीं करे वाला बात नहीं हे, हर पाप ला करे हे। एक काम करो, एला पिचास योनि में डाल देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो ब्राह्मण ला पिचास योनि में डाल दिस, विंध्याचल पर्वत में भटकत हे, भूख प्यास में तरसत हे, हे नी, भगवान के नाम जपेच नहीं, पिचास योनि में पड़ गे। ये ब्राह्मणी घलो के आचरण खराब हो गे, पति बीत गे, जवानी अवस्था हे, का करे? भरे जवानी में विधवा हो गे, भरे जवानी में विधवा हो गे, भरे जवानी में विधवा हो गे, भरे जवानी में विधवा हो गे। कंस के दिया बुझा गे, कंस के दिया बुझा गे, कंस के दिया बुझा गे, बुझा गे। जय हो। भरे जवानी में विधवा हो गे, भरे जवानी में विधवा हो गे। गुरुदेव भगवान की जय। ये विधवा हो गे, आचरण बिगड़ गे, पति बीत गे, त एक दिन ओकर मइके के मन सब आइन। हाँ, चंचला के मइके के मन, भाई मन। हाँ, ओकर भाई मन कथे, "दीदी, हमन तीर्थ यात्रा जात हन वो, त चल गया जी जाबो, अउ गया जी जाबो त भांटो के ओकर श्राद्ध कर देते।" अब का होही भैया, चलो। अउ उंकरे पइसा कौड़ी में ओला लेगिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गया जी गिन त उहाँ गया जी में इसने शिव पुराण के कथा चलत रहा। अउ कथा चलत, स्नान ध्यान करिन, पूजा पाठ करिन, अउ आके वो कथा में बइठ गे गा। त कथा में ब्राह्मण देवता बोलत हे, हाँ, का बोलत हे? जेकर आचरण खराब होगे, जे पति के रहत ले दूसरा पति कामना करी, त ओला रौनव नरक भोगना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात ला सुनिस तेकर आत्मा, हाँ, दुख गे, हे भगवान, ये काम ला त मैं करे हूँ, गलती मैं कर डारे हूँ, अब मोला नरक भोगना पड़ही, कइसे करंव? पंडित देवता कथा बोल के जइसे उठिस ना, तब जाके कहे लगे, "महाराज, आज कथा बोले हो, तेमे पाप करत हे, ते जीव उसने गति होथे।" कथे, "बेटी, वेद पुराण बतात हे।" अब वेद पुराण भगवान के अंग हे नी, ओमे लिखाय हे ते मिथ्या नहीं हो। अइसे कहिस त अपन में सोचे लगे, "हे भगवान, मोला नरक भोगना पड़ जाही, कइसे करंव?" त एमे तरे के उपाय महाराज, कथे, "शिव पुराण चलत हे बेटी, जे मन क्रम वचन से भगवान के कथा श्रवण करही, वो कतको बड़ पाप करे ते कट जाही। हाँ, त इहिंचे सुनव बाबा, कथे, बइठ जा, का होही, कथा श्रवण करा। ओकर भाई मन ल कथे, भैया हो, ले तुमन घर जा, मैं कथा सुनहूं तब आहूं। मोर मन ह कथा म लग गे हे, अउ शिव पुराण समापन होही तभे आहूं मैं। ये वो चंचला माता शिव पुराण के कथा श्रवण करे बर बइठ गे, मन क्रम वचन से भगवान के कथा श्रवण करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, तब भाई जनम धरे हे, ते मारबोच का, हे नी? ब्राह्मणी घलोक प्राण निकल गे गा। अब प्राण निकलिस त ओकर बर यमराज नइ आइस, त कोन मन आ गे? शिवगण मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिवगण मन आइन, ओला लेग गे कहाँ? शिवलोक। हाँ, अब काकर सखी बनिस वो? माता पार्वती के सेविका बन गे, केवल कथा श्रवण करे हे ततकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती देखिस त प्रणाम करे लगे, प्रणाम माता जी। बेटी, ते शिव जी कथा श्रवण करे मन क्रम वचन से, एकर सेती तोला नरक जाए के जरूरत नहीं है। हाँ, तोर पाप के हनन हो गे। अब ते हा आज ले मोर सेविका बनबे, दासी बनबे। ये माता के सेवा करना कोन मामूली बात हे वो, हे नी? पार्वती के सेवा में लीन हो गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो, आशीष दे दे हो। माँ आशीष दे। ये हाथ ऊपर अभी आहे ते मान कहा था। अभी आहे के झन? हाँ, हाथ ल टांगव, हाजरी बताए लागत रबे, नी जानत हे कहे। हाँ, मैं सब देखत रथंव। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो, आशीष दे दे दुर्गा मैया की जय। माता पार्वती के सेवा करत कैलाश पर्वत में, हाँ, चंचला माता के समय बीते लगे। देखा, भगवत कथा श्रवण करिस नी, ततकी में वहाँ माता पार्वती के सेविका बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये समय बीते लगे, रोज माता पार्वती के, हाँ, सेवा करत हे, श्रृंगार करत हे। एक दिन पति की याद करके, हाँ, मन में दुख हो गे गा। काबर? शिव जी के सेवा करत रहे पार्वती, अउ पति अउ पत्नी में कतका प्रेम होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम तेरा गरा हमारी, अउ बरऊं शंभु नहीं तो रहवां कुंवारी। इसे कई जनम के रिश्ता हे शिव जी अउ पार्वती के। अब पार्वती के सेवा करत, हाँ, अउ शिव जी अउ पार्वती में प्रेम देखिस नी, त अपन पति के याद आए लग गे। हे भगवान, मैं का कर्म करे रहेंव, मोला अइसन शराबी पति मिले रहिस हे। नहीं? अब मैं तो अतका पाप करे, कथा सुने, ते माता के सेवा में लग गेंव। अब मोर पति तो एको दिन सत्संग नहीं करे, एको दिन कथा नहीं सुने हे, कोन जनी वो कहाँ हे, कहीं पति के सुध लगिस नी। तब माता पार्वती, हाँ, निवेदन करे लगे, माँ, मैं तो तोर चरण सेवा करे बर इहाँ तोर सेविका बने हूँ, तोर दासी बन के समय बितात हूँ, लेकिन मोर पति अइसे कोई पाप नहीं होही जेला नहीं करे होही। ब्राह्मण घर जरूर जनम धरिस, लेकिन पापी हो गे, अधर्मी हो गे, तब वो कहाँ होही वो? मोला बता देते। तब पार्वती कहे लगी, बेटी, हाँ, करम करबे तेकर फल ल भोगे लागथे, हे नी? त कहाँ हे? कथे, विंध्याचल पर्वत में पिचास योनि में समय बितात हे, भूख प्यास में तड़फत हे। हाँ, रोथे, दुख होथे त रोथे। हाँ, कभी-कभी हाँसथे, ई दुख भोगत हे वो, न भोजन, न पानी, न कहीं। पिचास योनि में कंकाल बरोबर भ्रमण करत हे वो। विंध्याचल पर्वत। अब पति दुर्गति सुनिस नी, त तो रो डारिस गा चंचला माता। माँ, कोई तो उपाय होही ओकर तरे बर, हे नी? हाँ, ओकर धर्म पत्नी हूँ मैं। कहीं रहे पाप करिस ते कहीं हो, लेकिन ओकर दुख नहीं सहात हे मोला। कृपा कर देते, वो पिचास बने हे ते तर जातिस। हाँ, मैं जइसे सेवा करत हों तइसने वहू बने काम में लग जातिस दाई। कृपा कर देते। त माता मन बड़ा दयालु होथे। पार्वती कहे लगे, बेटी फिकर मत कर, अभी भी तरे के उपाय हे। अगर वो कथा सुन डारही नी, त वो तर जाही। त मइनसे होतिस ते कथा सुने ल आतिस। अब पिचास ह कते कर कथा सुनही, ओकरो तो उपाय बना माँ, कृपा कर दे। तब पार्वती मैया शिव जी परम चेला रहे, ओकर नाम रहे तुम्बरु नाम के गंधर्व। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नारद अउ तुम्बरु दोनों मित्र हे। हाँ, यहू तमोरा धरे रथे, वहू तमोरा धरे रथे। ये शंकर जी शिष्य हे, अउ वो ह भगवान नारायण के शिष्य हे। नारद जी केवल नारायण के नाम जाप करथे, अउ तुम्बरु नाम के गंधर्व ह नी, केवल शंकर जी के नाम जाप करथे। हाँ, ये दोनों मित्र हे, नारद अउ तुम्बरु। तुम्बरु नाम के गंधर्व, वहू बीना धरे हे, करताल धरे हे, लेकिन तुम्बरु के ओकर मुंह ह घोड़ा मुंह सही। घोड़ा के मुख रथे ना, तइसने। अउ तुम्बरु नाम के गंधर्व शिव जी परम चेला गंधर्व हे, गान विद्या में निपुण, वेद पुराण में निपुण हे। उही गंधर्व ल याद करे लगे माता पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम्बरु जब आवाज लगाए लगे, तुम्बरु भगवान के शिव जी पूजा में लीन रहे गा। माता पार्वती का आदेश होइस नी, तब तो तुम्बरु कैलाश पर्वत चले लग गे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण मैं तेरी, सदा सदा शरण मैं तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हमला स्वर्ग जाना हे, कैलाश अब्बड़ ऊंच में हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला ताली बजा के भजन करना हे दाई, दाई। हाँ, अइसे, अइसे बांधे तेला बता दे डोकरी दाई। से भजन कहाथे का? हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण मैं तेरी, सदा सदा शरण मैं तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। भोलेनाथ भगवान की जय। तुम्बरु नाम के गंधर्व बीना करताल बजात हे अउ शिव जी भजन करते हुए पहुंचे लगे कहाँ? कैलाश पर्वत। माता पार्वती प्रणाम करे लगे, प्रणाम माता जी। आव, आव तुम्बरु आव। काबर बलायस माँ? का कारण? कहे लगे, बेटा, हाँ, एक ब्राह्मण हे, बिंदुक नाम के ब्राह्मण, अउ दुनिया में अइसे कोई पाप नहीं हे जेला वो नहीं करे होय। प्राण त्यागे तब, हे नी, यमराज ओला सजा दे हे, पिचास योनि विंध्याचल पर्वत में भटकत हे बेटा। अब वो एकर पत्नी, हाँ, हे नी, ये चंचला नाम के जे मोर सेविका हे, ते ओकरे, हाँ, धर्म पत्नी हे। अब एकर इच्छा हे बेटा के मोर पति हा, हे नी, तर जातिस। अइसे कहिके ते एक काम करते, ते जाके पिचास ल शिव पुराण के कथा सुना देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम्बरु नाम के गंधर्व कथे, कइसे गोठियाथस दाई? मैं अब वो कहाँ कहाँ वेद पुराण के बात ल जानहूँ। देख, जे जानथे नहीं ते लरम रथे। मैं जानथंव कहिके नइ कहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भैया जीवन भर अध्ययन करबे तभो अधूरा हे। हाँ, हरि अनंत, हरि कथा अनंता, अउ कहहिं सुनहिं बहु विधि सब संता। जे जानथे ते मैं जानथंव कहिके नइ कहय। हाँ, हाथ जोड़ लिस भैया, ओला मैं कहाँ बोल सकंव? कहे लगे बेटा मोर आशीर्वाद। अब मैं कहा तो मतलब वो शिव पुराण सफल होही जा, मेरा आशीर्वाद। हाँ। त तो महूं आ गेंव, सब पार्वती मन बोलिन मोला, हे नी? हमन माताच माता मन आयोजन करत हन, कथे मैं समझ गेंव बस, पहिली कथा त माताच मन के हे शिव पुराण। पार्वती पहिली शिव पुराण बोलवाय हे, कोन ला? तुमरू नाम के गंधर्व। अब जब 50 ला कथा सुना दिस ओहा, त मोला त मइनसेच मन ला सुनाना हे ददा, कोनो भूत परेत ला थोरे सुनाय बर। ये तो विशेष कृपा हमर पार्वती मैया के। हाँ, ते पिचास ला शिव पुराण के कथा सुना दे, अउ सुना देबे तो तर जाही बेटा। अइसे कि तब कथे, कृपा तोर माँ, हे नी, तोर आशीर्वाद होही ते ले भाई, बोल दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी प्रणाम करिस, शिव जी कथे, जा तोर मनोकामना पूर्ण हो, जे काम में जात हस तेहा सिद्ध हो। देखो, कोई काम करे जात हो ना तो भगवान के, इष्ट के, गुरु के, माता पिता के आशीर्वाद लेकर काम आरंभ करो, वो काम सफल हो। ये कुल देवता, इष्ट देवता, पितृ देवता, माता पिता, गुरु, एकर आशीर्वाद होय बिना काकरो विकास हो ही नहीं सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे कोई गुरु बना, वो गुरु के पावर हे दादा। हाँ, ओकर नाम ले ले, प्रणाम कर ले, वो काम आरंभ कर दे, वो काम पूरा हो जाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो शंकर जी ओकरे गुरु हे तुमरू के। अब माता, गुरु माता पार्वती मैया, उही ल प्रणाम करिस, अब चल बेटी। हाँ, चंचला ल साथ में लेके तुमरू नाम के गंधर्व जात हे शिव पुराण बोले बर। कहाँ? विंध्याचल पर्वत। अब उहाँ कोनो माइक नहीं लगे, इसने पंडाल नहीं लगे, न सुनइया नहीं आए उहाँ आन गाँव ले। त कोन ल सुनाना हे? पिचास, एके झन ल कथा सुनाना हे। भगवान के दया देखव, हमर बर तो हजारों आदमी आके बइठत हे कथा सुने बर। हे नी? लेकिन पहिली भगत मन एके झन ला, पार्वती ला, शंकर जी एके झन कथा सुनाइस। काग भुसुंड ह चिरई मन ला, हे नी? अब कलयुग में कतका पावर, हजारों आदमी जगह नहीं धरे, ये पंडाल ला घुचाय लागही, मैं बता देत। आज तो शुरू दिन हे, अब शुरू दिन हे तेमे अतका, तब अब 7 दिन हे अभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतका कृपा कर दे भगवान ह, पहिली चिरई मन ला सुनाय काग भुसुंड महाराज, हे नी? संत महात्मा मन अपन साधु साधु सुने, शंकर जी केवल पार्वती ल सुनाइस। कइसे? अभी जात हे शिव पुराण सुनाय ला, तुमरू नाम के गंधर्व ते एके झन ला सुनाही पिचास। वहू मइनसे नहीं होय दादा, हे नी? भूत परेत ला कथा सुनाय बर वो चले जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों चले लग गे। हाँ, चंचला माता अउ तुमरू नाम के गंधर्व, त तुमरू ल देखिन ना, तब बीच में संत महात्मा मन प्रणाम करे, "प्रणाम प्रभु, कहाँ जात हव?" कथे, "शिव पुराण कथा बोले बर।" अरे, कहाँ आयोजन होही भगवान के कथा के? विंध्याचल पर्वत में। कोन करवात हे? हमीच ह करवात हन। अउ हमीच ह बोलबो, कोनो उहाँ जजमान जजमानी नइ हे, त कोन सुनही महाराज? कथे, एक झन पिचास ला, हाँ, सुनाय बर जात हन। अरे, त भूत परेत ह कोनो कथा सुनही का? कथे, एकर पति हे, एकरे संग गांठ ल जोरहूं अउ बइठारहूं। पिचास, त पिचास कथा सुनही महाराज, वो प्राण के संकट। अउ शिव जी बोले, "रे भइया, माता पार्वती का आदेश हे।" अउ वो आदेश दे हे, मतलब कथा सफल होही। अउ आपो मन आहू कथा सुने ला। कथे, "हव प्रभु, अब कथा में जाबो, देखे जाही।" हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बोलइया बांच जाही, त हमू मन बांच जाबो। हे नी, हम नी बांचे तो पहिली दिन नी बांचे बोलइया। पिचास कर जात हे कथा सुनाय त, अब ते बांच गे, मतलब कथा सुने ला आबो महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तुमरू नाम के गंधर्व शिव जी के चेला हे दादा। हाँ, मंत्र तंत्र सब में निपुण हे, भोरहा मत रबे ते। कइसे? वो कथा बोले ला आय ते कइसे फोकट कथा बोले ला आय? वो सब चीज में रथे, वो देने वाला तो हरे परमात्मा। आघू में वो बइठे तेकर कहीं बिगड़े सकही वो? ता अभी बरबसपुर गे रहेन ना, बरबसपुर, हव, बंग ले आगी धर लिस मोरे साफा में। वो आरती करे ला, अगरबत्ती जलाय, बंग ले आगी धर लिस, मैं समझ गेंव बा। अब नी बने ते मन काबर छियो दाई हो मोला के। वो मई लोगन भागिस नी ते बंद के होत 3 दिन ले नी आइस हो। भाई गलती ते करबे ते कइसे बने? अतका बड़ वेद पुराण हे, अब वेद पुराण ला हमन धरे हन, ओकरे सहारा से चलत हन, तेमे शुद्धता होना चाहिए। कइसे? अब का जाने वो हवा के छिछुआ दिस। है नी? छी से जइसे अगरबत्ती जलाए हंव, बंग ले साफा म आगी धरिस, फेंकेंव मैं हा, मंच में बइठे केहेंव, दाई हो, जेला नी बनत हे, ते मन मोला झन छिहो भाई। ए डहर मोर डहर आगी पेल गे, अब मोर डहर पेल गे बन गे, तोर डहर पेल गे त गड़बड़ होतिस ना, तब ये चीज हे। हाँ भाई, हमन कोनो साक्षी मान के अतका बड़ कथा वेद पुराण बोलत हन, हमरो साथ में भगवान हे, तब तो चलत हन जगह जगह। तो ये बात, अशुद्धिपना हे त फेर 5 दिन के नियम हे, ओला मत छी वेद पुराण ला, ओकरे बर तो नियम बने हे का? त कई झन मन पेलही रथे। हाँ, पेल देथे, वो गड़बड़ होथे उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकरे खींच पेपर में देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आयोजन करता है गा, ओकरे कृपा से सब चलत। हाँ, उही मन तो हे। अब कहाँ हे गोस्वामी? एकर साथी एक झन अउ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, है नी? तो भगवान के कृपा होइस हे तब तो विंध्याचल पर्वत में पहुंचे लग गे। कोन हा? तुम्बरु नाम के गंधर्व अउ माता चंचुला। ये तो भटकत रहे गा जीवात्मा हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुनसान, कोई जीव नहीं जाए वो, है नी, पहाड़ में, काबर वो विंध्याचल पर्वत में तो पिचास भटकत, जेला देखही तेला खा दी, मौत के घाट उतार दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे वहां पहुंचिस त सन्नाटा हे। हाँ, सन्नाटा रहा तब कहे लगे, बेटी, इही पर्वत में तोर पति निवास करथे। हाँ, इही पर्वत में निवास हे ओकर। अइसे कि त कइसे करबो बबा? कथे, ले बइठ, वो आही, ओला हमन नहीं खोजन, वो हमन ला खोजत आ जाही। काबर? ओकर नाक में जइसे मनुष्य योनि के सुगंध पड़ही नी, तहन तो दौड़ही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी के नाम जाप करिस अउ बइठ के चंचला माता घलो, हाँ, आराधना करत हे भगवान के। अउ तुम्बरु नाम के भगत हे वो दादा, माला धरे हे, शिव जी के नाम जाप करे लगे। अइसने माला हमरो गुरु जी दे हे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे। माला जाप करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे अर्धरात्रि होइस हे, तब तो पेले लग गे गा। हाँ, पिचास रे, ये कइसे मइनसे के सुगंध आथे रे, कहाथे पिचास हे। आवाज लगाथे, अब पेले लग गे गा। वो आवाज ल सुनिस हे तब तो चंचुला माता कथे, "बबा, ये काय हाँसत हे?" कथे, "उही तो तोर घर वाला हे वो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "उही तोर घर वाला हे।" भई गे बबा, हमन नी बाँचन, वो तो वह भयानक आवाज करत हे। फिकर मत कर बेटी, शिव जी भेजे हे मोला। हाँ, डर में नहीं, वो महात्मा के पाछू में बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आवाज करत पिचास पहुंचत हे गा। आवाज करिस हे, तब तो कहे लगे रे, खबरदार, सावधान हो जा, वहीं बइठ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर उद्धार करे बर मैं आय, भटकत हस ना, तेला तारे बर आय, बइठ, शिव जी के संदेश। वो कहाँ बइठे दादा, वो तो पिचास हे, अइसे कोई पाप नी होही, तेला नी करे होही वो। ब्राह्मण घर जरूर जनम लिस, लेकिन अधर्मी हो गे। हाँ, पिचास होने में तो भयंकर भटकत हे गा, दौड़े लग गे वो, एकरे मन डहर खाहूं कहिके। से करत दौड़ी, जइसे दौड़िस हे त यहू तुम्बरु गंधर्व ए, भगवान शिव जी के चेला उठाइस, हाँ, कमंडल ले जा, अब मंत्र पढ़े के शुरू कर दिस दादा। धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, ये पिचास बंधा जाए कहि पानी छींच दिस दादा। कइसे? वो तो शंकर जी के मंतर हे। ये पानी जइसे छींचिस हे, कहाँ पिचास आथे, उही कर चुरमुरा के बइठ गे, बइठ, नहीं तो एक मंतर पढ़हूं तोर प्राण निकल जाही, का समझ? तोर तारे बर आय हंव, बइठ जा यहाँ। वो तो मंतर परिस हे, मंत्र में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जतका मंतर हे ते सब शंकर जी के। तागा, सब बइगा मन पढ़थे ते काय? उही तो हे। धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे। कइसे? तोर बांधे पछुआ गे, ओकरे बांधे अगुआ गे। शंकर जी पार्वती के मंतर हे दादा, पिचास ला बांध दिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बइठ कहाँ के, वो तो हाथ को ला डोला नहीं सके दादा, चुरमुरा के बइठ गे, बेटी, देख, इही तोर पति हे। अब पाप करथे ते, हाँ, कइसने जोनी में जाथे, देख, भटकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाओ ओकरे बगल में बइठ जाओ। हाँ, अउ तुम्हर दोनों झन के गांठ ल जोड़हूं अउ कथा ल सुनाहूं। तीर में जाहूं त कहीं नइ करे रे, वो हाथ ल डोलाय नइ सके वो। चल मैं जोर देथंव किहिस, बगल में बइठारिस गा, वो पिचास रिहिस तेला, है नी, चंचला सन में गांठ जोर के बइठार दिस, ओमन जजमान जजमानिन बइठ गे, अउ कथा आरंभ हो गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के कथा चलत हे। भजन बिना तो नहीं करे, भजन बिना तो नहीं करे, भजन बिना तो नहीं करे। हाँ, ओला बता देते, तिल देखे ल कहाथे त दे। इधर ल देख, अंते ल झन देख। हमन एती भजन करत हन त पंडाल डहर ल देखत हन। हमर पारा के मन नइ आहे दई। एती ल देखो दई, आगे होते मन तो बने भजाओ, अंते ल देखव।